अच्छे अच्छे कॉमेडी वीडियोस देखने के लिए चैनल को सब्सक्राइब करें और वीडियोस को लाइक करें और आगे शेयर करें। धन्यवाद। टनाटन। केळा पेळा पेळा केळा केळा लो केळा केळा पेळा केळा। भैया ये काई लीटर से क्या बोला तूने? भाई कहाँ से आती? केला लीटर से मिलता है, केला मिले दर्जन सी। हम 3 जन छे यार, कितना है? 2-2 खावाना तो दर्जन। हाँ चलो 6 दे। 40 रुपए दर्जन छे। चलेगा तो ये कितना हुआ आधी दर्जन? अरे आधी दर्जन 20 रुपया। चले एक काम कर, 200 रुपया दे और 50 रुपया काट ओवर एक्टिंग के वजह। कम पढ़े लिखे छे। हाला ये 2 3 भाई रहुगा देजे ने तू काम दे। आओ आओ रहुगा दूंगा। इला इच्छाओ जा पैसा कौन थारो बाप बेते। रुको जरा सबर करो। हैं मजा लेके फिर दे। हां यार ना कि कहां कहां से आई जाएंगे। परमान मिल जे जा। केळा ल्यो केळा पेड़ा पेड़ा केळा। ए कढ़ाई ले आयो। બધા જાકેટ ને પેન્ટ કાઢી। અરે કાઈ કરું આ જાકેટ ને પેન્ટ કરી જબરદસ્ત કાઢી દે। ओ भाई मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो। नहीं ये मजाक हो रहा है, एक सेकंड यार मजाक हो। जबरदस्त कढ़ाई दी। अच्छा अच्छा सब चल चड्डी पर एकदम चड्डी वेची दे दी बस। वीरो सामान हां લઈ આયા। चलो ठीक है। अच्छो लोग ने तुको नांगोन कर्यो। क्या बोला तूने? सामान देना रेडी लिया काई करूं। चल जैकेट भी दे यार उनको। चलो ठीक है, पीतमपुर पीतमपुर जाते जाते कसर पूरी हो जाएगा। चलो ठीक है। चलो देवा तुमने कमरा को इंतजाम कसो करा? तू भाई कम समझे जे अपन का बहुत पहचान है सब दूर। सही बात। एक का टोपी फिराई ओका भी थान जसो याव करानो जसो दियो मनो तो कि देव भाई तुम यार रुकी जाओ कमरा में जितना दिन रुकनो उतना दिन रुको, कोई टेंशन नहीं। तो चल कमरा। चलो ठीक है। अरे यार दूध तो एक नंबर देखो, खुशबू मारो काय को है दूध यो? अरे गधी को है। अरे मायो काय को ले आयो, गधी को ले आयो। अरे काय करूं तुमको गधी का दूध को खिलवाना पड़ू। अभी मजा आएगा ना भिड़ो। चलो खाई कर देखा कसं लगे। आज फिर गधी का दूध को खाओ। ये दूध देख असली छे नहीं? असली यार। ये चाकी दे होगा। नीचे नीचे ने एक एक घूंट काढू। बड़ी मेहनत। A few moments later. अरे देव भाई अपनो एक दो क्वार्टर बचे आज, वो कहाँ से अपन पी? Oh no! अरे यार काई तो इंसान है, वो लायो इतनी लड़े करी करी मां लाड़ी से पैसा चोरी लायो तो। अरे यार अब वो कैसे की वो कमरा वाला कभी प्यार दी माना जरा सी। गजब टोपी बाज आदमी। तो बस तू झसा मारो यार। चलो ठीक है, अब कोई दिक्कत नहीं। केळवणो આપણો બનીને તૈયાર છે બસ, હે ને? કેળવણો બનીને આપણો તૈયાર છે બસ। लो चलो हम चाखी लो। अरे नहीं नहीं पहले हम चाकूंगा। अरे तुम दुई का चाहो, हम चाकूंगा। आओ अरे गलत बात है यार। ए मने ही मकान की करी। हम वाटर लायो तो हम गधिक दूध लायो उन मग लात ने कितनी मारी। ए देख या उबड़ो। ए बोलने दे तकलीफ हुआ है बेचारे को। बोल बोल। चलो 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 एक काम करें, हम इन समस्या को समाधान निकालूं। तो तुम्हारी सब समस्या नो समाधान हम निकालूं। तुम अपन एक काम कराएं, अपन सोई जावाएं। हां सोई जावाएं। जो अच्छो सपनो देखा रात में, सबसे अच्छो सपनो देखा। ओह नो! करवानो खाएगा पूरो। सही बात। ठीक, ये बड़ी अच्छी बात कही आप। जो अच्छो सपनो देखा 3 नंबर से वो केलवानो। चलो ये केलवाना का ढीकी टोपी ना साइड से धर देवा है नहीं? जो कुतरो उतरो खाई जाए नहीं बांधो लगे जाए तो बांधने से अपना ठीक। हाँ इन्होंने अगर वीडियो अच्छा लगे है तो चैनल का आप भी सब्सक्राइब करो और वीडियो को लाइक करो और शेयर कर दो सारा WhatsApp group number. और ये तो आप सोई गाय, अब पता नहीं केलवाणो केगा मिला खाना का। कौन अच्छो सपनो देखा जानने के लिए देखो अगला भाग में काय है और मज़ा आयो है। तो अब भी चैनल का सब्सक्राइब करो और शेयर कर दो अपना सारा व्हाट्सएप ग्रुप नाम फेसबुक पर। कमेंट जरूर कर दो वीडियो को अच्छा लगे। जय राम जी की।